ಇದು ಪಾರ್ವತಿ ಮತ್ತು ಶಿವ ಇಬ್ಬರನ್ನೂ ಸ್ತುತಿಸುವ ಜನಪ್ರಿಯ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರ ಸ್ತುತಿ ಪ್ರತಿ ಪದ್ಯದ ಮೊದಲ ಸಾಲಲ್ಲಿ ಗೌರಿಯ ಮತ್ತು ಎರಡನೇ ಎರಡನೆಯ ಸಾಲಲ್ಲಿ ಶಿವನ ವರ್ಣನೆ ಇದ್ದು ಮೂರನೇ ಸಾಲಿನ ಮೊದಲಾರ್ಧವು ಗೌರಿಯ ದ್ವಿತೀಯ ಅರ್ಧವು ಶಿವನ ವರ್ಣನೆಯಾಗಿದೆ ಪ್ರತಿಪದ್ಯದ ಕೊನೆಯ ಸಾಲು ಒಂದೇ ಆಗಿದ್ದು ಅಲ್ಲಿ ಪಾರ್ವತಿ ಶಿವರಿಗೆ ವಂದನೆ ಇದೆ ಇದನ್ನು ಕನ್ನಡೀಕರಿಸಿದವರು ಬಿ ಎಸ್ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಅವರು ಇದು ಪಾ चाम्पेय गौरार्धशरीरकायै कर्पूरगौरार्धशरीरकाय धम्मिल्लकायै च जटाधराय नमः शिवायै च नमः शिवाय ಸಂಪಗೆ ಹೂ ಬಣ್ಣದರ ದೇಹದವಳ ಕರ್ಪೂರದೊಲು ಬಿಳಿ ಅರ್ಧ ತುರುಬು ಹೊತ್ತವಳ ಬಿಗಿದ ಜಟೆಯವನ ನಮಿಸುವೆನು ಶಿವೆಯನ ನಮಿಸುವೆನು ಶಿವನ कस्तूरिकाकुङ्कुमचर्चितायै चितारज पुञ्ज विचर्चिताय कृतस्मराय विकृतस्मराय नमः शिवायै च नमः शिवाय ಕಸ್ತೂರಿ ಕುಂಕುಮ ಗಂಧಲೆ ಪತಳೆದವಳ ಚಿತಿಯ ಬೂದಿಯ ಬಳಿದು ಕಾಮನಿಂದು ಕಾಮನಿಂದುಪಕೃತಳ ಕಾಮಾರಿಯನ್ನು ನಮಿಸುವೆನು ಶಿವಯನ ನಮಿಸುವೆನು ಶಿವನ ಝಣತ್ವಣತ್ ಕಂಕಣನೋ ಪುರಾಯೈ ಪಾದಾಬ್ಜರಾಜ फणिनूपुराय हे माङ्गदायै भुजगाङ्गदाय नमः शिवायै च नमः शिवाय झणझणिपकङ्कणा जन नुपुराधारिणीय पादपद्मदळुनागशोऽपि सुवदेवन स्वर्णभूषितय भुजगभूषण नमिषु विनु शिवय नमिषु ना, विनु शिवन विशालनीलोत्पललोचनायै विकासिपङ्केरुहलोचनाय विषमेक्षणाय नमः शिवायै च नमः शिवाय ಹಿರಿಯ ಕನ್ನೈ ದಿಲಯ ನೇತ್ರವುಳ್ಳವಳಿಗೆ ಬಿರಿದ ಕಮಲೊದಲೆ ಸೆವ ಕಂಗಳವಗೆ ಸುಂದರ ಸುಲೋಚನೆಗೆ ಮುಕ್ಕಣ್ಣಗೆ ನಮಿಸುವೆನು ಶಿವಿಗೆ ನಾ ನಮಿಸುವೆ ಶಿವಗೆ मन्दारमाला कलितालकायै कपालमाला गीतकन्धराय दिव्याम्बरायै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय मन्दारमालय मुडिधुशोभिसुवळ भुरुडेहारवनुरदि पोत्तु मेरवन दिव्यवस्त्रान्वितय दिक्कहोद्दवन नमिषु वेनु शिवयना नमिसुवे शिवना अम्बोधर श्यामलकुन्तलायै प्रभाताम्र जटाधराय ನಿರೀಶ್ವರಾಯೈ ನಿಖಿಲೇಶ್ವರಾಯ ನಮ ಶಿವಾಯ ಚಮ ಶಿವಾಯ ಅಂಬೋ ಮೇಘದೊಲು ಕಪ್ಪಾದ ಕುರುಳೊಡತಿಯನ್ನು ಮಿಂಚಿನೊಲು ತಾಮ್ರಕಾಂತಿಯ ಜಟೆಯವನ್ನ ಗಿರಿಗಳೊಡತಿಯ ಸಕಲ नमिषु वे नु शिवेयना नमिषु वे शिवना प्रपञ्चसृष्ट्यन्मुखलास्यकायै समस्तसंहारकताण्डवाय जगज्जनन्यै जगदेकपितरे नमः शिवायै च नमः शिवाय ಜಗವ ಸೃಜಿಸುವ ನೃತ್ಯ ತೊಡಗಿದವಳ ಸಕಲವನು ಸಂಹರಿಪತಾಂಡವ ದೇವನ ವಿಶ್ವಜನನಿಯ ಜಗದೊಬ್ಬನೆ ತಂದೆಯನು ನಮಿಸುವೆನು ನಮಿಸು ವೆನು ಶಿವಯ ನಮಿಸು ಪ್ರದೀಪ್ತರತ್ನೋಜ್ವಲಕುಂಡಲಾಯೈ ಸ್ಫುರನ್ಮಹಾಪೂಷಣಾ शिवान्वितायै च शिवान्विताय नमः शिवायै च नम शिवाय थलि सुवरतु न दोलय निट्टवल होळे वहिरिहाव धि मेरे ववन शिवनोडनाडी शिवे सहित नमिषु वे नु शिवेयना शिवना शुभकरवहष्टकविदनुभकुतिं पठिसु वसुकृतिमान्यीर्घायुवहनु बहुकालसौभाग्यशालियवनहनु सकलकार्यगळवगावगं सिद्धि